अस्सलाम वालेकुम नाज़रीन और प्रोग्राम ॾिसो पिया इनसाइट ऐं आऊं आहियां मुंहिंजी मेज़बान नाज़िया मीर। नाज़रीन, आम चूंडनि खां अॻु मुल्क अंदरि सियासी मुफ़ाहिम जा पड़ाड़ा ज़ोर वठनि पिया ॾींहों ॾींहुं ऐं जेके अॻु मुख़ालिफ़ हुआ काल्होका सियासी मुख़ालिफ़ अॼु राब्तनि ऐं मुलाक़ातुनि में रुधल नज़र अचनि पिया। ही मुलाक़ातूं ऐं ही जेके राब्ता आहिनि ही कहिड़ा नतीजा ॾींदा इन ते बि अॼु प्रोग्राम में ॻाल्हाईंदासीं। उन खां सवाइ अॼु चीफ इलेक्शन कमिश्नर साहब वरी आम चूंड जो ज़िक्र कयो आहे ऐं इहो ॼाणायो आहे त जेका चूंड आहे उहा पंहिंजे मुक़ररु वक़्त ते थींदी ऐं उन सां गॾोगॾु उन इहो बि ॼाणायो आहे त असीं साफ़ ऐं शफ़ाफ़ चूंड खे यकीनी बणाईंदासीं। पर बदस्तूर अॼु बि कंहिं का तारीख़ साम्हूं न आई आहे। सियासी पंडित हुजनि नाज़रीन ऐं मुख़्तलिफ़ सियासी हलकनि में या बार बार ॻाल्हि थींदी रहे थी त जेसिताईं तारीख़ जो ऐलान नथो थिए तेसिताईं मुल्क अंदरि जेको हिकु अदम इस्तेहकाम वारी सूरत हाल नज़र अचे पई, सियासी अफ़रा तफ़री वारो जेको माहौल नज़र अचे पियो उहो बरक़रार रहंदो ऐं तारीख़ अचण खां पोइ उन में का घटिताई ॾिसी सघिजे थी। पर हिन वक़्त ताईं जेतोणीकि बार बार इशारा ॾिना पिया वञनि, उहा निगरान सरकार हुजे, इलेक्शन कमीशन हुजे, पर अञा ताईं तारीख़ कॾहिं साम्हूं ईंदी ऐं उहा हतमी तारीख़ कहिड़ी हूंदी उनजो ऐलान साम्हूं न थियो आहे। ऐं नाज़रीन, इलेक्शन हिकिड़ो त ही मामिलो तमामु घणो मुंझारा पैदा करे पियो इन सॼे माहौल में, पर जेको ॿियो मामिलो नज़र अचे पियो त इलेक्शन खां अॻु ई इलेक्शन वारो जेको समूरो अमल आहे उहो तकरारी बणिजंदे नज़र अचे पियो। जेके वॾियूं पार्टीज़ आहिनि, जेके स्टेक होल्डर्स आहिनि, उहे मुसलसल लेवल प्लेइंग फील्ड न मिलण जो पंहिंजे हिसाब सां सियासी ख़दशनि जो इज़हार बि कंदे नज़र अचनि पिया। उन ते पिणु जेके प्रोग्राम में तफ़सीली ज़िक्र कंदासीं। ऐं उन खां सवाइ नाज़रीन, सिंध अंदरि जेको सियासी सूरत हाल आहे उन में तमामु घणी हलचल नज़र अचे पई। मुख़्तलिफ़ जेके पार्टीज़ आहिनि उहे सरगर्मियूं पंहिंजी शो कनि पियूं, तमामु घणियूं सरगर्म आहिनि, कुझु नवां इतिहाद बि ठहण जो इम्कान नज़र अचे पियो। उन ते तफ़सीली गुफ़्तगू कंदासीं। जेको पैनल मूंसां गॾु मौजूदु आहिनि जो तारुफ़ सां कराईंदसि, मूंखे कराची स्टूडियो में जॉइन कयो आहे नाले वारा एनालिस्ट आहिनि, कानूनी माहिर आहिनि, बैरिस्टर ज़मीर हुसैन साहब मूंसां गॾु हिते अॼु के प्रोग्राम में शरीक हूंदा। उनखां सवाइ नाज़रीन शशि बलीजो साहिबा आहिनि, पाकिस्तान पीपल्स पार्टी सीनियर अॻवान आहिनि, अॼु के प्रोग्राम में मूंसां गॾु आहिनि। एजाज़ महर साहब आहिनि, सीनियर सहाफ़ी आहिनि, तज़िया निगार आहिनि, डेली सिंधियार जा एडिटर आहिनि, मूंसां गॾु अॼु के प्रोग्राम में शरीक आहिनि। ऐं निसार चीमा साहब बि मूंसां गॾु अॼु के प्रोग्राम में शरीक हूंदा। निसार चीमा साहब जो तालुक़ु मुस्लिम लीग नून सां आहे ऐं हू MNA रहिया आहिनि, सीनियर अॻवान आहिनि मुस्लिम लीग नून जा। मां सभिनी खे भलीकार हिन प्रोग्राम में मां सभिनी जी इजाज़त सां एजाज़ साहब गुफ़्तगू जो आगाज़ अव्हां खां कंदसि ऐं पोइ असीं ज़िक्र कयूं था। मां मौजूदु आहियो इक़्तिदारी शहर में ऐं डेली उते का न का जेको मामिलो आहे, तमामु घणियूं सरगर्मियूं बि आहिनि, मामला बि आहिनि। वरी हिकिड़ी ख़बर साम्हूं आई त इलेक्शन जे हवाले सां निगरान वज़ीर आज़म जा बि कुझु अहम बयान साम्हूं आया। ख़ुदि चीफ इलेक्शन कमिश्नर इहा ॻाल्हि कई त चूंडूं पंहिंजे मुक़ररु वक़्त ते थींदियूं ऐं साफ़ शफ़ाफ़ हुनखे बणाइबो। देरि छो पई थिए तारीख़ में? छा चोॿोल आहिनि? छा इन सिलसिले में ॻाल्हियूं थियनि पियूं? ॻाल्हि इहा आहे त जेके हिन मुल्क जा कर्ता धर्ता आहिनि, जेके डिसीशन मेकर्स आहिनि घणियूं, त उन्हनि जो कंफ्यूजन लॻे पियो त उन जे साम्हूं काफ़ी शयूं जेको आहे उहे क्लियर न आहिनि। ऐं कुझु मामलनि में जॾहिं उन्हनि खे हिकिड़ो सेटिस्फैक्ट्री रिज़ल्ट्स मिलंदा त उन खां पोइ शायदि अॻिते जेको आहे शयूं क्लियर थियनि। त उन सबबु खां अलावा ॿियो को अहिड़ो सबबु त लॻे कोन थो, छो त मामिलो कोर्ट में बि जेतोणीकि वियो ऐं अॻु में बि तव्हां ॾिठो त सुप्रीम कोर्ट जजमेंट ॾिनी 90 ॾींहंनि में इलेक्शन कराइण जी, इलेक्शन न थी सघी, गवर्नमेंट मज़ाहमत कई। हाणे जेका केयरटेकर गवर्नमेंट त ख़ैर आई हिन कम जे लाइ आहे त उन ॿिए जो बि हिकिड़ो मौक़िफ़ पंहिंजो क्लियर कोन्हे को ऐं ईअं ॼण लॻे थो त सभु हर को पंहिंजी गिची मां ॻाल्हि कढणु थो चाहे। चीफ इलेक्शन कमिश्नर जेकॾहिं इहा ॻाल्हि चई सघे थो त जनवरीअ जे आख़िरी हफ़्ते में चूंडूं थींदियूं त पोइ डेट ॾियण में हर्ज कहिड़ो आहे? जॾहिं डेट तव्हां अनाउंस कंदो बाज़ाब्ता तौर ते त पूरे मुल्क में हिकिड़ो इलेक्शनियरिंग शुरू थी वेंदी, कैंपेन शुरू थी वेंदी ऐं सियासी जोड़ तोड़ जेके आहिनि उहे पॉलिटिकल एक्टिविटीज़ जेके आहिनि उहे शुरू थी वेंदियूं। त इन जॾहिं एतिरो कुझु तव्हां चओ था चीफ इलेक्शन कमिश्नर साहब त जेको आहे हुन में देरि न थींदी त पोइ आख़िर डेट ॾियण में हर्ज कहिड़ो आहे? त डेफिनेटली कि जेकॾहिं इहे इन्हनि जी ॻाल्हि ते ई इतबार करे हलिजे त 25 या 28 जनवरी जी डेट ईंदी त उन हिसाब सां हिननि खे शेड्यूल मुंहिंजे ख़्याल आहे त ॾियणो पवंदो वञी ऑलमोस्ट दिसंबर जे फर्स्ट वीक में। तॾहिं वञी उहे उन्हनि जो जेको
शेड्यूल जो टाइम आहे नॉमिनेशन पेपर स्क्रूटनी डेट फाइनल उनमें लिस्ट फाइनल कैंडिडेट्स जी त उन हिसाब सां त तक़रीबन उहो ई वञी टाइम बणिजे थो ऐं नवंबर शुरू आहे ऐं हेॾो परे बि कोन्हे को त बज़ाहिर इलेक्शन तमामु घणो पोइ ते वठी वञण जो को रीज़न लॻे कोन थो ऐं उनजो को बुनियादु ठोस बुनियादु जेको आहे उहो अहिड़ो लॻे कोन थो जंहिंजे बुनियाद ते तव्हां हुनखे पोइ ते कयो इलेक्शन खे त जेकॾहिं ईअं कंदा त सभु पॉलिटिकल धुरियूं पोइ त सभु गॾिजी हिननि खे टफ टाइम ॾींदा त बाबा तव्हां चूंडूं करायो त बहरहाल त हिन कंफ्यूजन जेको आहे मां सम्झां थो त इहो ईंदड़ 2-3 हफ़्तनि में क्लियर थींदो ऐं मे बी इन 3 हफ़्तनि में डेट बि अनाउंस थी वञे ठीकु एजाज़ साहब ही त पासो जॾहिं डेट ईंदी त क्लियर थींदो जीअं अवां बि फोर्स ई कयो पिया पर उन सां गॾोगॾु इलेक्शन खां अॻु जेके ही मुख़्तलिफ़ इल्ज़ाम आहिनि ख़दशा आहिनि इन्हनि जो छा मुस्तक़बिल ॾिसो पिया ही बि ख़तमु थी वेंदा वक़्त सां गॾु या ॾिसो पिया त ही को अञा को संगीन रूप करे सघनि था इख़्तियार कहिड़ा थोरा इंडिकेट कंदो तव्हां इल्ज़ाम या ख़दशनि जो लेवल प्लेइंग फील्ड न मिलण जा जानिबदारीअ जा इहे बि ॼाणाए पिया वञनि त असांखे मुनासिबु कैंपेन जो वक़्तु न पियो ॾिनो वञे असां सां मामरा आहिनि ऐं तक़रीबन लॻभॻि जेके समूरियूं पार्टीज़ आहिनि उहे पंहिंजे पंहिंजे ख़दशनि जो इज़हार कनि पियूं इन सिलसिले में उहो त ॾिसो सियासी धुरनि वटि जेको आहे ज़ाहिर आहे को ॿियो इशू आहे कोन महांगाई जे ख़िलाफ़ उहो ॻाल्हाए कोन था सघनि ऐं जेके ॿिया आवाम खे डायरेक्ट अफेक्ट करण वारा इशूज़ आहिनि बजाए उन्हनि ते अहिड़ियूं कंडीशन्स मुल्क जूं आहिनि कोन त उन पासे बि कोन था पोइ इहे ई चवंदा त असांखे लेवल प्लेइंग फील्ड कोन्हे को ॿी का दावा कंदो त इहे मां सम्झां थो त जेतिरो हक़ीक़त सां हिन जो एतिरो शायदि तालुक़ न हुजे जेतिरो की हिकिड़ो सियासी जेको रीज़निंग आहे या उनखे हिकिड़ो सियासी इशू बणाए रखणु जेको आहे त इहो हिकिड़ी रिवायत रही आहे त पंहिंजी कंध तां ॿार लाहे ॿिए जे कुले में विझो ऐं ॿिए जे कुले ते रखी तव्हां बंदूक हलायो त हिन में केयरटेकर सेटअप आहे ज़ाहिर आहे हुन में पीपल्स पार्टीअ जा जेके नामज़द कयल माण्हू आहिनि उहे बि आहिनि नून लीग जा नामज़द कयल माण्हू बि आहिनि पंजाब में गवर्नमेंट चीफ मिनिस्टर जेको आहे त उहो सभिनी खे ख़बर आहे त पीपल्स पार्टी जो नामज़द कयल आहे ऐं बाक़ी अलबत्ता पीटीआई जो इहो शोर जेको आहे हिन हवाले सां उहो बिल्कुलु ठहे थो त उन्हनि खे लेवल प्लेइंग फील्ड जी जेको आहे मिलण या न मिलण या उन्हनि जा जेके ख़दशा आहिनि त उहे त ठीकु लॻंदा पर मुंहिंजे ख़्याल आहे पीपल्स पार्टी जो हिन हवाले सां थोरो जेको दलील आहे या जेको ख़दशो आहे उनजो बेसिस एतिरो घणो स्ट्रांग या मज़बूत बज़ाहिर लॻे कोन थो ठीकु ठीकु असां सां गॾु पीपल्स पार्टी मां ससी पल्ली साहिबा आहिनि बि ऐं ख़ुदि पीपल्स पार्टी हाणे त जेका 16 महीननि वारी इतिहादी हुकूमत थी उन में शामिलु थियण खे बि करार ॾिए पई त उहा ग़लती हुई ऐं उन ते पिणु पछताए पई सची साहिबु छा रीज़न अवां ॼाणाईंदो जेका ॻाल्हि हाणे थिए पई मुसलसल लेवल प्लेइंग फील्ड न मिलण जा ख़दशा शिकायतूं उहे मामला बि साम्हूं आहिनि ऐं हाणे इहो ज़िक्र थिए पियो त पीपल्स पार्टी जेके 16 महीना इतिहादी हुकूमत में रही जंहिंजो ख़ुदि पाकिस्तान पीपल्स पार्टी पाण क्रेडिट खणंदी रही त असीं हिन इतिहादी हुकूमत खे ठाहिण में वॾो असांजो किरदारु रहियो ऐं हाणे पाण पछताए पई उनखे ग़लती करार ॾिए पई छा चवंदो हिन हवाले सां एजाज़ मेयर जो बदिलो जेको आहे काफ़ी ठीकु आहे पर जेसिताईं पीपल्स पार्टी जो कोई तक़ाज़ो आहे या इहे ॻाल्हि बार बार अॻियां अचे पई जेके सीनियर अॻवाननि उन्हनि तरफ़ां जे तरफ़ां ऐं उन में कुझु अहिड़ो ॾिठो त कोन्हे पर ॻाल्हि जेकॾहिं पाण लेवल प्लेइंग फील्ड छा थो चइजे माना बराबरी वारा मौक़ा ऐं तव्हांजो जेको आहे इलेक्शन जे हवाले सां ऐं तव्हांखे कोड ऑफ कंडक्ट जे हवाले सां पाण ॾिसूं हाणे केसिस खे पाण ॾिसूं त माना मियां साहिबु आया उनजी उक्सती वरी जंहिं तरीक़े सां रिसीव कयो वियो उनजो जलसो चवण वारा ॾिसण वारा इहो चवनि था त मैनेजमेंट सॼी उहा कानून लीग जी कोन हुई उन में अमल रखियलु हो ॿियो त ठहियो अॼो की तव्हां सां ॻाल्हायूं शेयर कयां त हीअ हले पई त इसाक़दार खे लीडर ऑफ द हाउस कयो वञे लीडर ऑफ द हाउस माना गवर्नमेंट जेका उनजी धुर जेका सेनेट में हूंदी आहे ऐं अक्सरियत में हूंदी आहे त उनखे कबो आहे त माना नून लीग हाणे आलम आशकार बि चवणु शुरू कयो आहे त मतिलबु त छा निगरान हुकूमत जा उहे आहिनि ऐं उहा उन्हनि जी आहे जीअं त कैबिनेट जेको आहे पंजाब जी हुजे
या फेडरल हुजे उन में अमल दख़ल पॉलिसी मेकिंग में बि डिसीशन मेकिंग में बि नून लीग जो इलाही अमल दख़ल आहे। नियाज़ सां वापसि आया सुठी ॻाल्हि आहे। असां उन्हनि खे असांजी लीडरशिप उन्हनि खे बिल्कुलु ख़ुशामदीद चयो आहे। पर ऐं अनड्यू इन्फ्लुएंस जी ॻाल्हि कोन थी चवां, छो त मैदान ई उन्हनि खे तरीक़े सां खेॾण जा स्कूलिंग ईअं ठाहिया विया आहिनि जो हर शइ में उन्हनि जी पेशरफ़्त उन्हनि जी दख़ल अंदाज़ी डायरेक्ट न बि ॾिसण में अचे, पर ॻाल्हि उन्हनि जी थिए पई। पंजाब गवर्नमेंट जे अदा ज़िक्र कयो न, पंजाब गवर्नमेंट हींअर सॼी सारी अहिड़े जलसे जो मूंखे ज़िक्र कयो त इंतिज़ामिया पुलिस हर हाल में उन्हनि सां गॾु उन्हनि खे बीठी हुई। इलेक्शन कमीशन खे बिल्कुलु डेट ॾियणु खपे हा, पर तव्हां ॾिसो त मुस्लिम लीग नून ख़ुदि बि हिकु को तक़ाज़ो कयो ने डिमांड कई। मियां साहब जी पहिरीं स्पीच सभिनी ॿुधणु चाही ते ज़ाहिरी ॻाल्हि आहे, एतिरे अरसे खां पोइ पंहिंजे वतन वापसि आया। विक्टिमाइज़ेशन त असां मां केरु नथो चाहे कि पीपल्स पार्टी वधि में पाण उन मां गुज़री आहे, पर असीं चाहियूं था जेके पार्टीज़ जेके आइन ते यकीन रखंदड़ आहिनि, रजिस्टर्ड पार्टीज़ आहिनि, जेके मुल्क जी क़ौम जो इस्तेकाम तरक़ी चाहिनि थियूं, इलेक्शन में उहे फेयर ऐं हिकिड़ो ट्रांसपेरेंट रोल चाहिनि थियूं ईसी जो बि, ऐं निगरान हुकूमत जी का तरफ़दारी नथियूं चाहिनि। उहे चाहिनि थियूं इम्पार्शियल ऐं हिकिड़ी न्यूट्रल उहो थी कमु करे। ऐं सिंध में बि जीअं असां केसे का गज़बन हिते कोन्हे लॻल, हालांकि निगरान हुकूमत आहे, पर जेका पार्टी जेका बीसी आहे वञे पई गवर्नमेंट में तव्हां ॾिसो हर हवाले सां निगरान हुकूमत हिते जोड़ जेको ॾिसो त जीअं पंजाब में सूरत हाल आहे, इहा तव्हांखे ईअं कोन ॾिसणु ईंदो। त वाज़े फ़र्क़ु आहे, वाज़े फ़र्क़ु आहे, को आम माण्हू ॾिसी सघे। ठीक, पर शशि साहिबा इन ते सिंध जी जेका सूरत हाल हिन वक़्तु आहे, जेका तेज़ी नज़र अचे पई सियासत में, उन ते बि तफ़सीली ॻाल्हायूं था, पर उन खां अॻु जेको जीअं अवां ज़िक्र कयो त लेवल प्लेइंग फील्ड वारो जेको मामिलो आहे उहो रुगो ख़दशनि ते ॿधल न आहे, उहो नज़र अचे पियो। मुस्लिम लीग नून मां निसार चीमा साहब कुझु देरि में असांखे जॉइन कंदा, पर नून लीग पंहिंजो मौक़िफ़ इहो पई ॾिए त हिकु त असांखे रिलीफ न पियो मिले, असांखे इंसाफ़ मिले पियो, उहो बि ताख़ीरी इंसाफ़ मिले पियो, तमामु देरि सां असांखे इंसाफ़ मिले पियो। ॿी ॻाल्हि हू इहा कनि पिया त पीपल्स पार्टी वारनि खे असल में जेका तकलीफ़ आहे या जेको मामिलो आहे उहो इहो आहे त उन्हनि खे नतीजा साफ़ नज़र अचनि पिया ईंदड़ चूंडनि जा, इन जे करे हू पंहिंजो हिकिड़ो नैरेटिव ठाहिनि पिया, उन खां सवाइ ॿियो कुझु कोन्हे। नून वारनि खे असुल में सभु इहो आहे त पीटीआई मंज़र आम ते जेके न हूंदी त उहो वोट में न हले वेंदो पीपल्स पार्टी लाइ। पीपल्स पार्टी अॻे जे बीट में पहिरीं त जेके ॿ इलेक्शनूं छॾे अॻु में त वाकई सुठी पोज़ीशन में पीपल्स पार्टी रही, ऐं पोइ वरी विच में के माण्हू विया के लोटा थी विया, उन सां गॾु थियो असां नून लीग खे इलाही हद खां वधीक स्पेस ॾियण जी पाणी असां रस्ता ठाहे ॾिनासीं, उहा बि ॿीठी में पइजी वई। पर हींअर जेका आहे पाकिस्तान पीपल्स पार्टी जी मुंहिंजे ख़्याल में एक्टिविटी न सिर्फ़ु सदर पंजाब में त सेंट्रल पंजाब में त कॾहिं आसिफ साहब कॾहिं बिलावल साहब पाण उते वञी वेहनि था ऐं पार्टी मीटिंग वग़ैरह उते थियनि थियूं, उते ई बलोचिस्तान सां सिंध सां बि जेको आहे असांजा डेलीगेशन वञनि था। सिंध खे ज़ाहिरी ॻाल्हि आहे वधीक टाइम हिते करे जो लीडरशिप जा घर घर हिते माण्हुनि जा हिते आहिनि, पर पंजाब मुस्लिम लीग नून खे तव्हां ॾिसंदा त उन्हनि जी मर्कज़ी कमेटी हुजे या उन्हनि जी हेठियूं कमेटियूं हुजनि, तव्हांखे उहो पंजाबी ॻाल्हाईंदड़ तव्हांखे उते ॿाहिरि भेनरूं मिलंदा ऐं हिकिड़े घर मां वधीक मिलंदा। पीपल्स पार्टी में तव्हांखे मर्कज़ी उहिदनि ते पंजाब जा माण्हू मिलंदा, सदरन पंजाब जा मिलंदा, तव्हांखे जीटी रोड मां मिलंदा, तव्हांखे सेंट्रल पंजाब जा मिलंदा, बलोचिस्तान जा मिलंदा। त जेको आहे असीं टेक्निकली ऐं जेकॾहिं जेका हिते साम्हूं आहे त पीपल्स पार्टी इहो चवण में हक़ बजानब आहे त असीं मुल्क जी हिकिड़ी नेशनल पार्टी हक़ीक़तन आहियूं जंहिंजी सभिनी जी नुमाइंदगी बेसिक बलोचिस्तान ताईं सभिनी जी आहे। ऐं उन में पंजाब में असांखे जॾहिं असां दरख़्वास्त ॾिनी जलसे करण जी त उनखे इंटरटेन छा करणु उहा माना क़बूल करण जो को लम्हो ई कोन आयो, ऐं उन ई वक़्तु जेको आहे मीनार पाकिस्तान ते न सिर्फ़ु जलसे जी इजाज़त मिली पर उहो सॼो अरेंजमेंट ऐं मैनेजमेंट नज़र आई त शयूं इहे जेके मुख़्तलिफ़ पैमाना आहिनि उन्हनि खे पोइ साम्हूं खणण थी अचे त पलड़ा जेके आहिनि उहे अञा ताईं बराबरि कोन, माण्हू सभिनी खे हिकिड़े पासे करे ज़बरदस्त करे सभिनी खे जेलनि में विझी पोइ भला हिक ॿिए सां ई साम्हूं हूंदा या साम्हूं हुननि जे केरु कोन हूंदो पोइ चवंदा बराबरी आहे, माना हिननि खे केरु साम्हूं नथो खपे, हिननि खे डपु अची थियो आहे। सिंध में त ई कोन्हनि न। ठीकु शशि साहिबा, सिंध में बि अॼु कुझु सरगर्मियूं नज़र आयूं आहिनि, कुझु ऐलान बि साम्हूं आया आहिनि मुस्लिम लीग नून पारां बि,
उनखां सवाइ जेके ॿियूं पार्टीज़ आहिनि उहे बि मैदान ते नज़र अचनि थियूं। असांखे निसार चीमा साहब बि हींअर जॉइन कयो आहे, मूंसां गॾु ज़मीर हुसैन साहब हिते मौजूदु आहिनि। निसार साहब अस्सलाम वालेकुम, आपको वेलकम करती हूँ शो में। मेरे साथ ससी पलीजू साहिबा, बैरिस्टर ज़मीर हुसैन साहब और एजाज मार साहब भी मौजूद हैं। ससी साहबा को आपने सुना या पीपल्स पार्टी का जो मौक़िफ़ इस वक्त है कि, और इसके साथ साथ ना सिर्फ पीटीआई बल्कि दूसरी पार्टीज़ भी ये कहते हुए दिखाई दे रही हैं कि जो रिलीफ का तसलसल है मुस्लिम लीग नून के साथ वो बड़ा तवील हो रहा है और ये रिलीफ बड़ी बेचैनी में इजाफा कर रहा है सारी पार्टीज़ की। और ये कहा जा रहा है कि मियाँ साहब को चौथी बार वज़ीर आज़म बनाने के लिए राह हमवार की जा रही है, इदारों पर सहूलतकारी के हवाले से कहा जा रहा है। क्या कहेंगे आप इन सारी बातों पर? जी, गुजारिश ये है कि जब मियाँ साहब को सजाएं दी गई जाली से केसेस में, रिडिकुलस केसेस बुनियाद पे, एक मज़क़सेस बुनियाद पे कि जी बेटे से जो तनख्वाह लेनी थी आपने, जो ली भी नहीं, उसका इंदराज क्यों नहीं किया गया, इस बुनियाद पे जब उनको डिस्क्वालीफाई किया गया, वज़ारत उज़्मा से हटाया गया और जब उनको सजाएं दी गई तो उस वक्त हमारे पीपल्स पार्टी के दोस्त जो थे वो खुद चाहते थे कि ये बिल्कुल गलत हुआ है। और जब हमारे साथ वो हुकूमत में शामिल रहे, अपोजिशन में पहले हम मिलकर रहे, पीटीआई के खिलाफ हम इकट्ठे रहे, हुकूमत में शामिल रहे, तो उनका मुसलसल ये मौक़िफ़ रहा कि जी जो मियां नवाज शरीफ को सजाएं दी गई हैं ये पॉलिटिकल विक्टिमाइजेशन थी और कोई बुनियाद नहीं बनती थी उनको सजा देने के लिए। तो अब ये है कि जब वो जुल्म उनके साथ हुआ, ज्यादती हुई, जिसको जो खुद वो जुल्म ज्यादती कहते रहे पीपल्स पार्टी की लीडरशिप, अब जब उस जुल्म ज्यादती का अजाला हो रहा है तो उनको तो खुश होना चाहिए क्योंकि जो जुल्म ज्यादती हुई थी, जो जिसको खुद ये जुल्म ज्यादती मानते थे, जब उसका अजाला हो रहा है तो उनको रिलीफ दिया जा रहा है जो उनका हक है। तो अब ये है कि उनको तो मैं समझता हूँ तो वो कह रहे हैं जो हमारे साथ माजी में ज्यादतियां हुई उनका भी तो अजाला साथ साथ हो तो हम माने कि फिर लेवल प्लेइंग फील्ड है। नहीं, उनके साथ जो ज्यादती हुई, हम तो हमेशा उनके साथ जो जुल्म हुआ हमने जुल्म का, ये भुट्टो साहब का जो जुडिशल मर्डर हुआ हमने हमेशा उसको जुडिशल मर्डर का, हमने ये है कि जब मोहतरम बेनजीर भुट्टो के साथ जो होता रहा हमने उसको हमेशा गलत कहा। देखिए बात ये है, हम तो गलत को गलत कहते हैं, लेकिन ये नहीं है कि देखें बात ये है कि जिस तरह मैंने कहा कि पीपल्स पार्टी की लीडरशिप का अपना मौक़िफ़ ये था कि मियां नवाज शरीफ को गलत सजाएं दी गई हैं और जब ये है कि अब उनको सजाएं खत्म हो रही है और उनको रिलीफ दिया जा रहा है जो हक है, जब उनको जो जुल्म का अजाला किया जा रहा है तो उनको खुश होना चाहिए। ठीक, लेकिन ये तासुर तो बड़ा मजबूत हो रहा है। क्या मुस्लिम लीग नून आइंदा इलेक्शन में इस तासुर के साथ लाडला प्लस का लफ्ज़ भी इस्तेमाल किया जा रहा है, सिलेक्टेड का लफ्ज़ भी, जो इससे पहले आपके साथ जो इत्तेहादी बैठे थे वो आपके साथ हुकूमत कर रहे थे, अब वो किसी और के लिए सिलेक्टेड का लफ्ज़ इस्तेमाल किया जाता रहा, लेकिन अब वो फिर मुस्लिम लीग नून के लिए तो क्या मुस्लिम लीग नून आइंदा इलेक्शन में इसी तासुर के साथ जाएगी या इस तासुर को ख़त्म करने के लिए कोई है हिकमत अमली, कुछ करना है मुस्लिम लीग नून ने? हम तो देखें लाडले नहीं, हम तो मजलूम रहे हैं और सिर्फ ये है कि जो जुल्म हुआ हमारे साथ उसका बदला किया जा रहा है तो ये जो है ये हमारा हक है। ठीक निसार साहब, हमारे साथ ज़मीर हुसैन साहब भी हैं। ज़मीर साहब, मौक़िफ़ अवां ॿुधा सियासी पार्टियुनि जा ऐं कीअं ॾिसो पिया मुल्क अंदरि सियासी मुफ़ाहिमत थींदे ॾिसण में अचे पई या जेको ही सियासी छिकताइण वारो माहौल आहे तेज़ थींदे ॾिसो पिया? सब को पहिरियों मां मशकूर आहियां अवांजो। ऐं सियासत में त सियासी माण्हू बहितर तरीक़े सां ॻाल्हाए सघनि था ऐं उहो सियासत के बख़ूबी जेको आहे सो बहितर तरीक़े सां बयानु करे सघनि था। ऐं हिकु कानून जो तालिब इल्म ऐं आम शहरी जे हैसियत सां इहो थो सम्झां त सियासत हमेशह बिना दिलि ऐं ईमान जी जेको आहे सो रखंदड़ शइ आहे, जंहिंमें हमेशह हर माण्हू पंहिंजो मुफ़ाद खे हमेशह तरजीह ॾींदो आहे ऐं जॾहिं हुनजो मुफ़ाद हूंदो आहे त हू गॾिजी वेहंदा आहिनि, जॾहिं मुफ़ाद हूंदो आहे त हिक ॿिए मां जीअं सिंधी में चइजे कंडा कढंदा आहिनि। सो जेकॾहिं माज़ी क़रीब में ॾिसजे त तव्हांखे नज़र ईंदो त पीपल्स पार्टी ऐं नून लीग जेको आहे सो हिक ॿिए सां बिल्कुलु इन हद ताईं हूंदा हुया जो हिक ॿिए खे माना बर्दाश्त ई न कंदा हुआ। वरी पीटीआई आई आहे त उनखां पोइ ई पाण में मिलिया ऐं उहो 16 महीना जेको बि हिकु इतिहादी हुकूमत रही जंहिंमें तमामु सियासी पार्टियुनि जेको आहे उन तरीक़े सां कयो जंहिंमें ईअं लॻे पियो त हर कंहिं जेको आहे सो सभु ॿाहिरि आहिनि। ऐं हाणे वरी जॾहिं इलेक्शन जो शेड्यूल अचे थो त उहा ई शइ जेकी गॾु प्लेट में खाइण वारी शइ हुई उन मां कंडा था पिया निकिरनि
इहा छा आहे त हिकिड़ी पॉलिटिकल साइकी आहे ऐं पॉलिटिकल एग्ज़िस्टेंस जो हिकिड़ो पंहिंजो मयार आहे। सियासत हमेशह इशू ॻोल्हींदी आहे ऐं सियासतदान उन इशूअ खे बढ़ाए चढ़ाए करे आवाम में पेश कंदा आहिनि, पोइ हू पंहिंजी बका ऐं सियासी जंग उन जे बुनियाद ते विढ़ंदा आहिनि। इलेक्शन जेकी आहे सा उहा सियासत जो हिकु महवर हूंदी आहे, यानी कि सियासत जो जेको डोमेन हूंदो आहे उहो ईंदो ई इन ते आहे त इलेक्शन थींदी ऐं साहिब इक़्तिदार कहिड़ी पार्टी थींदी। सो इलेक्शन जे करे कॾहिं जेको आहे सो ही मुश्तरका एहतजाज बि कंदा आहिनि, जॾहिं वरी इलेक्शन ईंदी आहे त हिक ॿिए सां इख़्तिलाफ़ बि रखंदा आहिनि, लिहाज़ा उन जे हिसाब सां इहो हिकिड़ी पॉलिटिकल फिलासॉफी आहे जंहिंखे असीं कुझु नथा चई सघूं। बाक़ी इहो आहे त इलेक्शन जेकी थींदे नज़र अचे थी या नथी अचे इहो हिकु सुवालु आहे। ऐं जीअं कि असां थोरो माज़ी में वञी ॾिसूं त हीउ जेको इलेक्शन कराइण जो डोमेन आहे उहो ख़ुदि कंफ्यूज़ हुयो ऐं माज़ी क़रीब में सुप्रीम कोर्ट में हिकिड़ी पटिशन आई, उन पटिशन ते जेके तमामु पॉलिटिकल स्टेक होल्डर्स हुआ सवाइ PTI जे उहे उन ते जेको आहे सो एग्री न हुया ऐं उन खां पोइ उन शइ खे ॾिसंदे करे जेकी असांजी इस्टेब्लिशमेंट आहे या सिस्टम आहे उन बि इन शइ खे जेको आहे सो मञियो त हिन सिचुएशन में इलेक्शन कराइणु जेको आहे सो सही न थींदी, लिहाज़ा उहो सुप्रीम कोर्ट जो जेको आर्डर हुयो 90 डेज़ वारो उन ते इम्प्लीमेंटेशन न थी। पोइ थी हिकिड़ी जेको आहे सो हुकूमत थी, हुकूमत में अची करे 16 महीननि वारी हुकूमत में इहो थियो त हाणे इलेक्शन थींदी। इलेक्शन खां पोइ छा आइन ऐं कानून में प्रोसेस हूंदो आहे त या सदर जेको आहे सो आइन जे आर्टिकल 48 जे तहत शेड्यूल ॾींदो आहे ऐं जेकॾहिं उहो नथो ॾिए त पोइ इलेक्शन कमीशन एक्ट 2017 में तरमीम करे इलेक्शन कमीशन खे इम्पावर्ड कयो वियो त हू सेक्शन जेको आहे सो 57 ऐं 58 तहत इलेक्शन जो शेड्यूल ॾियनि। पर बजुज़ इन शइ जेके ॿिन्ही अथॉरिटीज़ इन शइ में आइन ऐं कानून खे साम्हूं रखी करे को बि अहिड़ो मौक़िफ़ न ॾिनो आहे ऐं का बि वाज़िह तारीख़ न ॾिनी आहे त उन मां इहा शइ थी चए त लॻे थो त इहा फ़ैसिलो इन्हनि जे इख़्तियार में नाहे या जेकॾहिं आहे बि त उहो के अहिड़ियूं धुरियूं आहिनि जेके इहो नथियूं चाहिनि त हिन वक़्तु इहा पावर इहे जेको आहे सो अथॉरिटीज़ एक्सरसाइज़ कनि। हाणे छो नथो थिए उन जो बि को पस मंज़र हूंदो, छा आया जेको आहे सो हिते पॉलिटिकल कंसेंसस पैदा करिणो आहे या उन खां अलावा लेवलिंग प्लेइंग फील्ड जी जेकी मुख़्तलिफ़ एंगल्स खां क्राइसिस अचनि थियूं ऐं इशूज़ थो अचे उनखे फिक्स करिणो आहे या जेको ईंदड़ हुकूमत जो जेको स्ट्रक्चर हूंदो ऐं डोमेन हूंदो उहो कहिड़े तरीक़े सां थींदो, कंहिंखे केतिरी पावर शेयरिंग हूंदी, कहिड़ी पार्टी खे कहिड़े हद ताईं ॾींदो ऐं इलेक्टेबल्स असां वटि घणा आहिनि जेके अॼु हिकु पार्टी सां हूंदा आहिनि ॿिए सुभाणे ॿी पार्टी सां हूंदा आहिनि जेके ईअं खणी चइजे सियासी मोहरा ऐं उहे सियासी मोहरा सम्झंदा आहिनि त असांजे पोयों सिस्टम ऐं एस्टेब्लिशमेंट आहे उन्हनि खे बि सेट करिणो हूंदो आहे, उहे मोहरा बि शायदि किथे सेट थियणा आहिनि ऐं ॿी हूंदी आहे नेचुरल लीडरशिप जेकी आहे उहा हींअर किथे आहे। उन जे लाइ ॾिसो त हीअ जेकी माज़ी में PTI हुई त उन तमामु पार्टियुनि खे टोड़ियो हुयो, उन टोड़ण खां पोइ जॾहिं उहे वापसि जेको आहे सो हींअर PTI जो 9 मई वारे वाक़े खां पोइ उहे ख़ुदि कंफ्यूज़ आहिनि त हाणे काॾे वञूं, त लाज़मी उहे बि सिस्टम सां टच में हूंदा त असांजो हाणे डायरेक्शन तव्हां छा था सेट कयो। 9 मई खां पोइ असां जेकॾहिं PTI खे ख़ैराबाद कयो आहे त हाणे असां कंहिंजे लाइ वञूं, काॾे वञूं, इहे तमामु शयूं आहिनि। उहे त ॾाढो वाज़े हाणे लॻे पियो, नज़र अचे पियो त उहो गैर सियासी दर बंदि थियण खां पोइ हाणे PTI सियासी दरनि ॾाढा ॾिसे पई ऐं राब्तनि जो आगाज़ उते बि थियो आहे। पीपल्स पार्टी ऐं पाकिस्तान तहरीक इंसाफ़ मिलण वञनि पिया ऐं मुस्लिम लीग नून MQM सां मिले पई, कुझु ॿिया बि राब्ता थियनि पिया। सची साहिबु आवाम वटि ईंदसि, ज़मीर साहिब जो तर्जुमो मां ॿुधो ऐं उनखां सवाइ निसार चीमा साहिब जेका ॻाल्हि कई त ख़ुदि पीपल्स पार्टी इहो चवंदी रही काल्ह ताईं ऐं जेसि ताईं हिननि सां गॾु इतिहाद में शामिलु ही त ही मियां साहिब सां वरी ज़्यादती थी आहे ऐं अॼु जॾहिं हुन ज़्यादतीअ जो अज़ालो थिए पियो त पीपल्स पार्टी खे शिकायत छो थिए पई? और हम जब जेल में भी तो वो हमको कोई भी ऐसी सहूलत न उन्होंने माफी न की कि भाई वो बेइलाज के लिए बाहर जब लेकिन हमने जब किया था बिल्कुल उनको मौका मिलना चाहिए। देखिए वो मेरे दिल बुजुर्ग साहबा ने जब
मतलब बढ़ाया या साथियों साइन करने के लिए, तो हमारी ख्वाहिश ये थी कि जो माजी से हम सब खरीद रहे हो तो एक कोई नुस्खा ऐसा होना चाहिए तो महवत बनाते हुए डांस थेरेपी के विक्टिमाइजेशन के सारे दरवाजे हमेशा हमेशा के लिए बंद। पर हाणे सिंधी में आऊं वरी अचां उन सां गॾो गॾु असीं इहो बि ॾिसूं पिया त मियां साहब आया आहिनि, सुठी ॻाल्हि आहे, पर उन्हनि खे अॻु में अचणु खपे हा न। उन्हनि जी भाउ जी हुकूमत जी 16 महीना जंहिंमें कांग्रेस पार्टी बिल्कुलु सनातन रही आहे। हालांकि जेके मर्शद खां वठी वॾी मिनिस्ट्रीज़ में असांजो अमल दख़ल सची ॻाल्हि आहे खां ई कोन रहियो। हा, बल्कि चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी साहब यंग एज जे बावजूद जेको पाकिस्तान जी पीटीआई आइसोलेशन में छॾे वई, उनखे कढण में हाणे हिकिड़े पासे मुंड जो उॾो तमामु सख़्तु हालतूं हुयूं, फाइनेंशियल मामला ख़राब हुआ ऐं IMF वरी कंडीशन पीटीआई करे चुकी हुई या अॻु में हुकूमतूं, उहा सूरत ॾाढी गंभीर हुई। उनमें पाण वज़ीर न हूंदे बि पीपल्स पार्टी ऐं ख़ासि करे चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी साहब तमामु हिकिड़े हमीदगी सां हर इंटरनेशनल फोरम ते उन केस रखियो पाकिस्तान जो, ऐं इहा ॻाल्हि बार बार थींदो रहियो त बाबा जेके कंडीशन्स आहिनि IMF जूं अहिड़ी सख़्ती न कि असांजा माण्हू जी जेल जी थी वई आहे, ख़तमु माण्हू छा माहौल ख़तमु थो थिए। तंहिं करे पीपल्स पार्टी हीअं बि चाहे थी त मुआशरती शयूं ठीकु करणु ज़रूरी आहे त जेको इलेक्शन करणु वञूं पिया असीं उनमें जेके पार्टीज़ आहिनि बिल्कुलु सभिनी खे मौक़ो मिलणु खपे जेके पाकिस्तान जे आइन में यकीन रखंदा आहिनि, पर उनमें इहो तासुर छो पियो अचे, न सिर्फ़ु तासुर पियो अचे पर अमली तौर इन जो जेको आहे मैनिफेस्टेशन डेमोन्स्ट्रेशन बार थिए पई त तव्हांजे PTV चैनल खां वठी तव्हांजी पंजाबी पूरी गवर्नमेंट, तव्हांजी फेडरल कैबिनेट, तव्हांजा जेको आहे सिर्फ़ सेनेट ताईं एजाज जे फ़ैसिला आहिनि नंढा वॾा, तव्हांजे जेको मुख़्तलिफ़ केसिस में जेको रिलीफ ऐं तकिड़ो रिलीफ उहो उनजी जेका आहे असीं कंहिंसां नाइंसाफ़ नथा कयूं। असीं नून लीग सां विक्टिमाइजेशन न चाहींदासीं, कॾहिं काई कोन्हे। मियां साहब जे हवाले सां जॾहिं बि मरियम साहिबा जेको आहे गिरफ़्तारी थी सभिनी खां पहिरीं आवाज़ बिलावल साहब अचंदी में उथारियो त बाबा हीअ अरेस्ट न कयो वञे ऐं फौरन आउट कयो वञे पंहिंजे मियां साहब खे या मरियम साहिबा खे। हालांकि पीपल्स पार्टी जे जेके केसिस हुआ उहे नून लीग जे दौर जा वधीक थियल हुआ, पर असां जेको आहे मैच्योरिटी में छाजे करे जेको मां दुख वधीक ॾिसंदो आहे उहो सिखे थो उनजे दिलि ते, रूह ते जॾहिं उहा रड़ लॻे थी त पोइ उनजे जेको आहे हीलिंग वारो जेको आहे न जेको पीपल्स पार्टी अर्थो जेको गुज़ारियो आहे उनखां ग़लतियूं थियूं, उनखां इलाही मिस्टेक उन मां सिखियो पाए ऐं अञा सिखण जी ज़रूरत पए। ऐं थी चवां त पोइ 100% असां पर रिज़ल्ट ओरिएंटेड असीं बि जेके ॾिसणु चाहियूं था पीपल्स पार्टी खे जेके इलाही वॾो हिकिड़ो फैसलनि जो अंबार आहे, मसइलनि जो आहे, उनखे वधीक मैच्योरिटी ख़र्चणो पवंदो। उते नून लीग ते अञा वधीक ज़िम्मेदारी आहे छो त पंजाब खे हींअर शहबाज शरीफ साहब जे अॻुवाणी में वरी आदमशुमारी में तमामु वॾो हथ ठोकियो चवंदे सां वन साइड फ़ाइदो ॾिनो वियो, ॿियनि सूबनि सां नाइंसाफ़ी कई वई, सीट्स में बि ईअं कयो वियो ऐं हीअं बि शहबाज शरीफ साहब जेको आहे मंज़ूर नज़र आहे, पाण चवनि था तव्हां मंज़ूर नज़र आहियां, हिनजो पिया हुनजो पिया हिनजो, असीं मामला साफ़ कयां त इहा ई ॻाल्हि सच साहिब थिए पई त मंज़ूर नज़र हू जीअं अवां चयो त हू ॼाणाइनि पिया त असीं मंज़ूर नज़र आहियूं त पीपल्स पार्टी बि चाहे पई त मंज़ूर नज़र वारो स्टेटस मिले। ही सॼी बेचैनी ऐं शिकायतूं इन करे आहिनि छाकाणि जी सच साहिब मुंहिंजो सवाल ॿुधो छाकाणि त 2 हफ़्ता अॻु कायरा साहब हुनजी तस्दीक बि कई, कमर ज़मा कायरा साहब ऐं इहा ॻाल्हि थी त ख़ुदि ज़रदारी साहब इन सिलसिले में कुझु अहम क्वार्टर्स में उन्हनि जूं कुझु अहम मुलाक़ातूं रिथियल आहिनि, लेवल प्लेइंग फील्ड न मिलण वारे मामले ते। हिन खां पोइ 2 हफ़्तनि खां मथे वक़्तु गुज़री चुको आहे, उन मामले में का अपडेट कोन्हे ऐं अॼु बि अव्हां हुजो या पीपल्स पार्टी जा ॿिया सीनियर अॻवान हुजनि अञा ताईं इहा ई ॻाल्हि कनि पिया त असां बदस्तूर असांखे ख़दशा आहिनि त असां सां सही जेको बराबरी वारो जेको सलूक आहे उहो न पियो थिए। त छा के मुलाक़ातुनि जे हवाले सां छा अपडेट्स आहिनि, छा रिस्पॉन्स सही न मिलियो आहे या राब्तो ई न पियो थिए जीअं PTI सां मामिलो आहे, कुझु अहिड़ी सूरत हाल आहे पीपल्स पार्टी सां? न PTI सां मामला क़बले जे वक़्तु ॻाल्हि आहे ऐं असांजे लाइ पाकिस्तान जो आइन पहिरीं आहे जंहिं ते पार्टियूं पे हुजूं ऐं उन्हनि सां कंहिं नुक़्ते ते या लीग सां वेठा आहियूं असीं, पर क़बले जे वक़्तु
असां जेका ॻाल्हि कई पे आसिफ अली ज़रदारी साहब खे, उहो चूंडनि जे हवाले सां हिकिड़ो त चूंडूं आइन मूजिब 90 डेज़ में कोन थियूं ऐं रावल साहब बार चवंदा रहिया ऐं पोइ वरी डीलिमिटेशन फलाणा डिजिटल आदमशुमारी उहे सॼियूं आयूं, पोइ हाणे वरी उहे हिन साल जे अंदरि थी वञणु खपनि, वरी साल बि चुकायो वियो। उन लिहाज़ सां आसिफ अली ज़रदारी साहब खे पार्टी ज़रूरु चयो त बाबा हीउ जेको आहे जिते ॻाल्हि रखी सघो था रूल सां ॿियनि सां हिननि सां, छो त ज़ाहिरी ॻाल्हि आहे साथी असीं आहियूं, उहे माण्हू ॻाल्हि ॿोल थी सघे थी ऐं जेके ॿियूं ज़रूर आहिनि उन्हनि सां जेको आहे इंट्रेक्शन पाकिस्तान जी सालमत इख़्तिताम मुआशी हवाले सां उहो मिली रहे थी साथी हुननि जी, पर असां सिर्फ़ु चूंडनि जे हवाले सां शफ़ाफ़ हुजनि, ट्रांसपेरेंट हुजनि ऐं उनजो तासुर बि अहिड़ो न विझणु खपे त वन साइडेड या हक़ीक़ी दूर खे को फ़ाइदो मिले पियो, को मंज़ूर नज़र पूरा आहे। ऐं हाणे त ईअं सवेर कयो त रुॻो तासुर न, हाणे सॼी फिल्म साम्हूं अची वई आहे, हाणे उनखे तव्हां असां इमाम साहब केतिरो बि हीअं पेश करे या हूअं पेश करे, पर ॻाल्हि खुली वई आहे, उहा ॻाल्हि पूरी तरह खुली वई आहे। ठीक से सेवा पॉइंट टेकन, पर उन मुलाक़ातनि जो रिस्पॉन्स छा आहे उहो ॿुधायो त पोइ निसार साहब खां फिल्म जे हवाले सां पुछूं था। त मुलाक़ातूं जेके साम्हूं आहिनि उहे सभई साम्हूं आहिनि, सभिनी जे साम्हूं आहिनि, असां उहे निगरान हुकूमत जे साम्हूं ई चवंदा पिया रहूं त चूंडूं तव्हां में निगरान हुकूमत जो हिकिड़ो ख़ासि मुदो आईंदी थिए थो, उहो बि जहिड़ो चुकिजी पियो वञे, पंजाब जी निगरान हुकूमत अञा पई हले पंहिंजे या ख़ैबर पख्तूनख्वा जी, त हाणे अवाम जा चूंडियल माण्हू हुन में अचणु खपनि ऐं वधीक देरि चूंडनि जी न थिए, हतमी तारीख़ जो ऐलान। ठीक, निसार साहब आप मेरे साथ हैं, मुझे सुन रहे हैं आप? जी मैम। निसार साहब, शशि साहबा कह रही हैं कि अब ये तासुर की बात नहीं रही, ये सिर्फ तासुर तक मामला नहीं रहा, ये फिल्म पूरी सामने आ चुकी है आवाम के। देखिए गुजारिश ये है कि मैं फिर कहता हूँ कि हम तो मजलूम रहे हैं, एस्टेब्लिशमेंट के लाडले नहीं, आवाम के जरूर लाडले रहे हैं और अब भी हैं। और पीपल्स पार्टी का जहाँ तक ताल्लुक है, पीपल्स पार्टी तो हमारी लाडली है, सच्ची बात ये है। और मैं शशि से पूछता हूँ कि पीपल्स पार्टी के साथ कौन सी जो ज्यादती हो रही है उसके खिलाफ आवाज उठाएं, हम उनके साथ खड़े होंगे, हम आवाज होंगे उस ज्यादती के खात्मे के लिए, उस जुल्म ज्यादती के अजाले के लिए, अब बिल्कुल उनके साथ होंगे। और देखिए बात ये है कि हम पहले भी इकट्ठे रहे हैं, अपोजिशन में इकट्ठे रहे हैं, हुकूमत में इकट्ठे रहे हैं और आइंदा भी मुझे पूरी उम्मीद है कि हमने इकट्ठे होना है। वो बड़ा पछता रहे हैं कि हम 16 माह जो हमने इत्तेहादी हुकूमत में साथ रहे, वो हमने गलती की, वो पछता रहे हैं। आप कह रहे हैं हम साथ होंगे। इंशाल्लाह ये गलती वो दोबारा करेंगे, अगर ये गलती है वो दोबारा करते रहेंगे, हमने इकट्ठे रहना है इंशाल्लाह, मुझे यकीन है। ये छोटे मोटे जो है ना ये चलते रहते हैं, मामूली इख्तिलाफात होते रहते हैं। आज आपकी सिंध की टीम ने भी बड़ी एक अच्छी प्रेस कॉन्फ्रेंस की, उसमें कहा है कि हमने बड़ा टफ टाइम देना है पीपल्स पार्टी को और हम भरपूर तैयारी के साथ आ रहे हैं सिंध के अंदर भी, एमक्यूएम के साथ भी आप मिल रहे हैं। जी देखिए बात ये है कि हमारे इख्तिलाफात छोटे हैं, मकासद हमारे बड़े हैं। जो मकासद जिनके साथ हम मिल के हमने जिनको अचीव करने के लिए काम किया है और आइंदा भी करेंगे, वो मकासद क्या है? वो है मुल्क में कानून की हुक्मरानी, आइन की बालादस्ती और पार्लियामेंट की सुप्रीमेसी। इसके लिए पीपल्स पार्टी और मुस्लिम लीग नून मिल के काम करते रहे और आइंदा भी मियां साहब ने आपने जो तीनों चीजें बयान की निसार साहब, वही तो वो खदशात बयान कर रहे हैं कि मियां साहब ने ना आइन की सुपरमेसी की बात की, ना सिविलियन बालादस्ती की बात की, ना उन्होंने फ्री एंड फेयर इलेक्शन की डिमांड की, ना उन्होंने बात की अपनी स्पीच में। यही तो वो अपने खदशात बता रहे हैं। हम तो पहले दिन से फ्री एंड फेयर इलेक्शन की बात कर रहे हैं। मियां साहब की जानिब से नहीं आया ना उनकी स्पीच में। नहीं देखिए मियां साहब का तो मौक़िफ़ शुरू से ये है कि वोट को इज्जत दो का मतलब क्या है, कि जो उनका बयानिया रहा है शुरू से, वोट को इज्जत दो का मतलब ये कि अवाम की राय का एहतराम किया जाए, फ्री एंड फेयर इलेक्शन के जरिए जिसको कौम मुंतखब करे उसको हक है हुकूमत करने का। ये है मियां साहब का बयानिया, मुस्लिम लीग नून का बयानिया। और ये मैं फिर कहूंगा कि पीपल्स पार्टी हमारी अपनी है, लाडली है हमारी, और हम पहले भी इकट्ठे रहे, आइंदा भी हमने इकट्ठे रहना है। और मुझे शशि बता दे कि कौन सी ज्यादती जो जुल्म पीपल्स पार्टी के साथ हो रहा है उसके अदाले के लिए हम बिल्कुल उनके हम आवाज होंगे। जी शशि साहब कुछ चवण चाहिंदो, कुछ ऐड कंदो वहां। बिल्कुल जेके माण्हू पीपल्स पार्टी में अचण चाहियो थे मुख़्तलिफ़ सूबनि मां, पंजाब मां, उन्हनि जा बि जेको आहे उहे रस्ता रोकिया पिया वञनि। असां जिते जेके जलसा करण जी जेको आहे ॾिनियूं थी उते बि मुख़्तलिफ़ कंडीशन्स लॻायूं पियूं वञनि। केसिस में जेको आहे हिकिड़ी सूरत खे वधीक रिलीज़ थियण लाइ तेज़ी सां जेको आहे उहो वन साइडेड उहा शइ थिए पई। वॾी ॻाल्हि इहा आहे त मुस्लिम लीग नून खे असांजे डिमांड में
गॾु थियणु खपे हा त इलेक्शन जेके आहिनि हतमी ऐलान थी वञे ऐं मियां साहब खे पंहिंजी स्पीच मियां साहब हिकिड़ी वॾी पार्टी जा लीडर आहिनि उन्हनि खे उनजी स्पीच सभिनी माण्हू गौर सां ज़रूरु ॿुधी हूंदी सिंध वारनि पंजाब वारनि जेके भई पाकिस्तान जा माण्हू हुन खां ॿाहिरि त उन्हनि इलेक्शन जी ॻाल्हि कोन कई मतिलबु त निगरान हुकूमत जो जेको असीं ॾिसूं पिया तरीक़ेकार त इलेक्शन में हा न दम हा न उहो मामिलो नून लीग जो साॻियो थो लॻे ऐं साॻे देश में हे अमरा लॻनि पिया सभई ऐं हेसि ताईं जेको बि शइ आहे माना निगरान हुकूमत जी उहा जहिड़ो कर बसि ॾिसण में हे ॿ आहिनि बाक़ी अंदरां जेको आहे उहा हिकिड़ी ॻाल्हि आहे ॿी ॻाल्हि त नून लीग खे सिंध जे हवाले सां या जेके ॿिया सूबा आहिनि उन्हनि जे हवाले सां हिकिड़ो सुठो मौक़िफ़ रखी उहो अॻियां अचणु खपे हा उहो उन्हनि सफ़ा उहो अहिड़ो रखियो आहे शुरू खां ई वठी जो इहा ॿी ॻाल्हि कयां पई आऊं टीमा खां ॿुधनि पिया इन जे करे जॾहिं नून लीग अचे थी त उन्हनि मुंहिंजो नालो खणी हिकिड़ो सुठे तरीक़े सां उन्हनि कयो आहे टीमा वारा माण्हू आहिनि त सिंध जे जेके असां जूं जॾहिं ईंदा आहियूं त असांजी जेको आहे प्लैनिंग कमीशन मां हुजनि वापडा जूं हुजनि जिन में हुजनि एथनिक जूं हुजनि स्कीमूं जेको आहे उहो सिंध हींअर जेको तकलीफ़ में ॾुख में जेका रहे थी उहे स्कीमूं मेगा प्रोजेक्ट ख़तमु कया था वञनि पंजाब तरफ़ां हींअर बि जेको आहे शहबाज़ शरीफ़ साहब बोर्ड जे हवाले सां जेके ॾियणा हुआ फंड करणा हुआ निगरान हुकूमत खे बि उहा अञा ताईं जेको आहे इलाही उन्हनि ताईं जेको रिहेबिलिटेशन वारो कमु जेको आहे उहो रुकियो पियो हो उहो कोन थियो अञा ताईं जेके हुननि चयो न कहिड़ा कहिड़ा मसइला आहिनि वॾी शइ इहा त लेवल प्लेइंग फील्ड जी अचे थी त तव्हां जेको आहे सियासी मैदान में जॾहिं अचो था त हिकिड़े धुर जा वज़ीर वेठा हुजनि पहिरीं गवर्नमेंट में पंजाब जी सॼी कैबिनेट उन्हनि जी हुजे पुलिस सॼी उन्हनि जी हुजे पोइ तव्हां ॿुधायो त उन सूबे में जेको ज़ाहिरी ॻाल्हि आबादी में वॾो आहे स्कूल में वॾो आहे तव्हां सिंध जा केॾा पॉपुलर लीडर हुजो सॼी सिंध खटे जो पर पंजाब मां केरु 3-4 डिवीजन खटे थो अचे हुन जेको आहे तनासुब जे करे हिकिड़ी वॾी गैप अची थो वञे वॾो स्ट्रेस थो अचे ठीकु सही साहिबु पोइ हाणे फर्दर छा स्ट्रेटेजी हूंदी उन ते बि ॻाल्हाईंदासीं ज़मीर साहब हाणे ही सियासी पार्टीज़ जेके ॼाणाइनि पियूं त जेका इलेक्शन में हथमी तारीख़ न पई अचे उनजे करे छा थिए पियो ऐं छा थी सघे थो पर हिन में ख़ुदि उन पार्टियुनि जो केतिरो किरदारु आहे अव्हांखे ज़रूरु यादि हूंदो थोरी रोशनी जेकॾहिं विझो त छो ही चूंडूं देरि थियूं ऐं छो हाणे अञा ही मामला अॻियां डिले जो शिकार थियनि पिया मां इहो अर्ज़ु कंदुसि इन ज़मन में त जॾहिं सुप्रीम कोर्ट में इहा शइ हाणे डिमांड थी त तॾहिं ही सभु पॉलिटिकल पार्टियूं उन वक़्तु न पयूं चाहिनि बाद सां हाणे जॾहिं इलेक्शन कमीशन ऐं निगरान हुकूमत इन इलेक्शन खे कराइण जे लाइ जॾहिं आमादगी ज़ाहिर थी करे त लाज़मी आहे त उन्हनि जे विच ते उहे अनसीन सेटलमेंट्स इन पॉलिटिकल पार्टीज़ जो आहिनि जेके आवाम ताईं ही नथा पहुचाइनि छो जो उन बिहाफ ते ही इशू क्रिएट करे इलेक्शन जो हिकिड़ो प्लेटफॉर्म जे हिसाब सां इशू था ठाहिनि बाक़ी चवण जो मक़सदु आहे त जेकॾहिं अमली तौर ते असीं ॾिसूं त सभई पार्टियूं जेकॾहिं इन शइ खे सम्झनि थियूं या मेजर पार्टीज़ सम्झनि थियूं त इलेक्शन छो नथी थिए या थियणु खपे त छा मुश्तरका तौर ते जॾहिं हू PDM जे प्लेटफॉर्म तां का तहरीक हलाए सघनि था त अॼु मुश्तरका तौर ते छा इहे पॉलिटिकल पार्टीज़ वेही करे इलेक्शन जूं डिमांड कनि थियूं जेकॾहिं नथियूं कनि त छो नथियूं कनि बाक़ी ख़ाली ॻाल्हियुनि जे हद ताईं जेकॾहिं इहा शइ रहे थी त मां इहो थो सम्झां त इहो सिर्फ़ु सियासी इशू आहे ऐं सियासी इशू उहो इशू आहे जंहिंजे करे उहे चाहिनि था त असीं पाण खे वधि में वधि हिकिड़ो माण्हू इहो जीअं चइजे त मज़लूम साबित करणु या विक्टिमाइज़ेशन पंहिंजे मथां साबित करणु या जीअं खणी चइजे लेवल प्लेइंग फील्ड वारो जेको आहे सो इशू उथारणु इहो सभु उन एजेंडा जो हिसो आहिनि बाक़ी जेकी इलेक्शन थियणी आहे कॾहिं थियणी आहे कीअं थियणी आहे कहिड़ी पार्टी खे अचिणो आहे मुंहिंजो ख़्यालु आहे इहो सभु तइ थी चुको आहे ऐं उनखे हू डिस्क्लोज़ छो नथा कनि उन्हनि जी बि उन्हनि वटि कमिटमेंट ठीकु आहे सही साहिबु खां सिंध जे हवाले सां थोरो ॻाल्हाईंदासीं सिंध अंदरि जेके अॼुकल्ह जेका हलचल नज़र अचे पई उनखे कीअं पिया ॾिसो JUI पारां जेको मार्च आहे उहो पिणु हलंदड़ आहे ऐं उनखां सवाइ मुस्लिम लीग नून मूंसां राब्ते में आयो आहे मां सची साहिबु मुंहिंजो आवाज़ मथे पहुचे पियो जी उनखां सवाइ मुस्लिम लीग नून पारां बि अॼु ज़रूरु मां उहा प्रेस कॉन्फ्रेंस ॿुधी हूंदी JUI दावा करे पई त जेका ईंदड़ हुकूमत हूंदी उहा GDA ऐं JUI जी हूंदी मुस्लिम लीग नून MQM सां बि राब्ते में आहे पीपल्स पार्टी खे टफ टाइम ॾियणो आहे टफ टाइम सी ॾींदासीं ऐं जेका ही गवर्नेंस रही आहे उन ते पिणु तमामु घणी तनक़ीद थिए पई उनखे कीअं पिया ॾिसो ऐं पीपल्स पार्टी कीअं ॾिसे पई हिन समूरी सरगर्मियुनि खे जहिड़ो जीअं असीं डिमांड कयूं पिया तव्हां लेवल प्लेइंग फील्ड हुजे त पॉलिटिकल स्पेस न सिर्फ़ु पंहिंजे लाइ पर असीं हर उन
सियासी पार्टी सियासी माण्हू लाइ असीं उन ख़्वाहिशमंद आहियूं जेको माण्हू अमन जी ॻाल्हि करे थो बराबरी पाकिस्तान जी उनखे छो न मौक़ो मिलणु खपे ऐं सिंध में भले केतिरा बि इतिहाद ठहनि ऐं केरु बि अचे उन्हनि जो राइट आहे भले ठाहिनि पंहिंजो हिकिड़ो जेको आहे आइन जो जेको फ्रेमवर्क आहे हुन में रहंदे जेके रूल्स एंड प्रोविजन्स आहिनि उन्हनि में पंहिंजी पॉलिटिकल एक्टिविटी उहा कनि ऐं माण्हुनि खे भले साम्हूं खां हिक जे बदिरां 2 खां 3 4 10 उमेदवार ईंदा त उन्हनि खे ख़बर पवंदी त बाबा केरु बहितर आहे वधीक असांखे उन मां ख़र्चो ऐं डपु न आहे छाजे करे पीपल्स पार्टी खे आउं सम्झां थी त माण्हू बिल्कुलु अॻु में बि रट ॾिनी आहे ऐं हाणे थींदा मुतमा साॻा जो बि एतिरो कमु कयल आहे पीपल्स पार्टी में जो बि आउं सम्झां थी कई शयुनि जे हवाले सां कठिन तरीन हालतुनि में बि असांजा फंड बंदि कया वेंदा आहिनि फैडरल गवर्नमेंट मां ॿिया इश्यूज़ हूंदा आहिनि गवर्नमेंट जेको आहे परफॉर्म करणु चाहींदी आहे पर आउं हिते ॿी ॻाल्हि हिते करणु थी चाहियां त एमक्यूएम नून लीग सां कीअं न रहंदी कच्छ में वधीक छो न रहंदी उन्हनि खे हिननि सीटूं हलाए ॾिनियूं आहिनि हुननि सिंध ऐं बलोचिस्तान जी आदमशुमारी घटाए करे शहबाज शरीफ साहिब जेको आहे उहो एमक्यूएम जेको नारो हो उन्हनि खे हथ चौकियूं 48 कलाकनि में जेको आहे लखनि जी तादाद में इज़ाफ़ो जेको वोटनि जो थी वियो जेको नाम निहाद डिजिटल आदमशुमारी आउं सम्झां थी त उहो कीअं एमक्यूएम जी डिमांड जेका रही हुई उहा शहबाज शरीफ सां पूरी कई हाणे उन में मुस्लिम लीग नून कीअं कोन साथ उन में हूंदी तंहिंजे करे उन्हनि खे उनजो मिले पियो उहो कंहिं रहंदा पर केॾो पैसा ठही वञे उन्हनि खे पॉलिटिकल जेकॾहिं पंहिंजो एक्टिविटी करणी आहे पुरमन तरीक़े सां त उहे कनि पिया ऐं हुन में को पीपल्स पार्टी कोन्हे पीपल्स पार्टी में असांजी स्कीमूं रहण न खपनि असांजा कम जेके आहिनि माण्हुनि जे भलाई लाइ हुआ इन करे न त पीपल्स पार्टी जी बदिलनि बरसाति खां पोइ ॿोॾी खां पोइ माण्हू इलाही लोड़ियो आहे त उहे शयूं हुजनि ऐं न सिर्फ़ु सिंध में पर वफ़ाक़ में असां वफ़ाक़ में जेको आहे जेका ॾंडी हणी वई आहे उहा तमामु उनजी का बि जस्टिफिकेशन कोन्हे ऐं उहो वरी नुक़सानु जेको आहे आम पाकिस्तानी जो आम सिंधी जो यो थे पियो जेका मुझे काले मुकाबले पसंद है जी निसार साहब क्या कहेंगे आप आखिर में नाज़रीन निसार साहब सां राब्तो मुनक़िद थी वियो आहे ज़मीर साहब अवां वटि ईंदसि ऐं ही जेको ॼाणाए पियो वञे त पीपल्स पार्टी ॼाणाए पई त असांखे त को डपु कोन्हे पर ॿिए पासे जेके कुवतूं आहिनि एक्टिव आहिनि हिकिड़ो मुख़्तलिफ़ हल्कनि में इहा ॻाल्हि बि डिस्कस थिए पई त जेका हीअ बेचैनी वधे पई पार्टीज़ अंदरि हुनजो हिकिड़ो सबबु हीअ बि आहे त हीअ जेके सरगर्मियूं वधियूं आहिनि इहे पिणु बेचैनी खे वधाइनि पियूं पीपल्स पार्टी जी अर्ज़ु इहो आहे त हीउ जेको कुझु थिए थो उहो हिकिड़े सेटल्ड स्क्रिप्ट जे तहत थिए थो जेकॾहिं असीं बींग अवाम एतिरा इनोसेंट आहियूं त पोइ इनखे कंहिं बि ॿिए एस्पेक्ट में वठी सघूं था अदरवाइज़ इहो हिकिड़ो जीअं मूं ॾसियो त इहो सभु सेटल्ड स्क्रिप्ट आहे ऐं उन तहत इहा शइ जॾहिं मुख़्तलिफ़ ही पॉलिटिकल पार्टीज़ जा हेड्स वेठा हुआ उहे ईअं त न आहे त अॼु विहंदा ऐं सुभाणे उनजो रिज़ल्ट ईंदो हीअ जेकी बि पॉलिसीज़ ठाहींदा आहिनि पाण में जेकी बि मामिलो कंदा आहिनि उहो हिकिड़ो सीक्रेट एजेंडा जो हिसो हूंदो आहे ऐं उहा सीक्रेट एजेंडा में हर पॉलिटिकल वर्कर खे या हर MNA MP खे बि उनजी एक्सेस न हूंदी आहे सो उनजे हिसाब सां हीअ इस्टेब्लिशमेंट सियासी पार्टियुनि मां तंग आहे सियासी पार्टियूं इस्टेब्लिशमेंट मां तंग आहिनि छो जो ॿिन्ही चूहे ॿिली वारो खेल जेको आहे 72 साल जेको आहे सो पाकिस्तानी तारीख़ में खेॾी ऐं उन में इहो ॾिठो वञे त एट द एंड हींअर ॿिन्ही पार्टियुनि खे ॿिन्ही जेको आहे स्टेक होल्डर्स खे नुक़सानु थियो आहे अदलिया खे किथे बीठल ॾिसो पिया समूरे अदलिया जूं बि हाणे जेकॾहिं ॾिसूं था त अदलिया बि हिकिड़ी काज़ी फ़ाइज़ ईसा खां पहिरीं वारी अदलिया ऐं हाणे जेकी काज़ी फ़ाइज़ ईसा जे अचण खां पोइ वारी अदलिया पहिरियों जेकी अदलिया हुई उनजो इहो इम्प्रेशन हुयो त हुनजी जेकी बि सिटिंग थींदी मोस्टली तव्हां ॾिसो त पब्लिक लिटिगेशन्स खां पब्लिक इंट्रस्ट खां हटी करे पॉलिटिकल को न कंहिं डायरेक्ट इनडायरेक्ट इन्वॉल्वेशन में रहंदी ऐं हू ईअं सम्झंदा हुआ त जीअं सियासतदान मीडिया जी ज़ीनत ठहियल आहिनि असां बि ईअं ई ठहियूं ऐं मुख़्तलिफ़ जजिस पंहिंजो माइंड सेट करे पब्लिक इम्प्रेशन इहो ॾिनो हुयो त असीं हिन पार्टीअ खे फेवर करण वारा आहियूं ऐं असीं हिन पार्टी हिन एजेंडा खां अगेंस्ट न वेंदासीं काज़ी साहब जे अचण खां पोइ इहा अदालत जेकी हींअर सुप्रीम कोर्ट आहे
उहा कम अज़ कम इन इम्प्रेशन में वञे थी पई ऐं नज़र बि अचे थो त हू चाहिनि था त जेको माज़ी में थियो उनखे घटि में घटि असां धोइण जी कोशिशि कयूं ऐं अहिड़े क़िस्म जी का बि इम्प्रेशन खे जेको आहे सो क्रिएट न कयूं जेको असांखे पॉलिटिकल करे ऐं जेके हिन सुप्रीम कोर्ट ते जेके उंगलियूं उथियल आहिनि यानी आङुरियूं उथियूं आहिनि उहे घटि में घटि रहनि ऐं सियासी मामला सियासतदाननि खे हल करणु ॾिना वञनि जेके बि माना आइन जा स्टेक होल्डर्स आहिनि उन्हनि खे विदिन डोमेन कमु करणु ॾिनो वञे। इन महिल ताईं त इहा अञा सुप्रीम कोर्ट मां अचे थी हाणे अॻिते नेक्स्ट फ्यूचर में ॾिसूं था छा थो थिए। बहरहाल इहो आहे त सुप्रीम कोर्ट खे मुंहिंजो ख़्यालु आहे बीइंग अ स्टूडेंट ऑफ लॉ त जेको माज़ी वारो किरदारु आहे उन खां निकिरणो पवंदो उन में हुननि जी इज़त बि आहे एतमाद बि आहे। अदरवाइज़ जीअं रियासत जा ॿिया पिलर क्वेश्चनाइज़ थी विया आहिनि त अदालत बि ईअं क्वेश्चनाइज़ थी वई त पोइ रियासत ऐं अवाम जेको आहे सो मुंहिंजो ख़्यालु आहे बेयारो मददगार रहंदो। हर माण्हू जेको आहे सो ज़हनी तौर ते शऊरी तौर ते मुंतशिर हूंदो त हाणे छा थींदो अनसिक्योरिटी वधंदी डिस्टेबलाइज़ेशन वधंदी इन्फ्लेशन वधंदो उन जे हिसाब सां मुल्क जेको आहे ॾींहों ॾींहुं पोइते थींदो। ठीक है, थैंक यू सो मच ज़मीर साहब मां टाइम कढियो। ससी बलीजो साहिबा निसार चीमा साहब ऐं जाज़ मर साहब नाज़रीन कुछ देर लाइ असां सां गॾु मौजूदु हुआ। पॉलिटिकल फ्रंट ते अदालती फ्रंट ते थींदड़ डेवलपमेंट्स ते गुफ्तगू वां ॿुधी पंहिंजे फीडबैक असांखे ज़रूरु आगाह कजो। वरी सुभाणे मां सां मुलाक़ात कंदासीं सेम टाइम ते नए मौज़ू ऐं महिमाननि सां गॾु। तेसिताईं ॾींदा इजाज़त। अल्लाह हाफ़िज़।